कस रे टूरा, असनहा गोठियात हस, न जाने एती ओती ले कोन कोती ले राखी लेके आए हन, अइसन गोठियात हवस, जइसे बादर ऊपर ले राखी लेके आए हस बरोबर। अरे दीदी, का बात करथस? बादर ऊपर ले कथस तेहा, हमन ओकर ले घलो ऊपर ले तोर बर राखी लेके आए हन दीदी। तो चुप तो टूरा। कल गे रहिस ना चंद्रयान हा, ओकर विक्रम लैंडर ला छोड़े बर चंदा में, तो वापस आत रहिस ना, तो उही ले ना राखी ल मंगाए हन तुंहर सबो मन बर, समझे? ए लो बहिनी रस्सी, ये ना एकदम सस्ता है, एको रुपया नहीं लगेगा तुमको। इसी को ले जाओ, इसी को पहनाना अपने भाइयों को। आई, काय कहे? ए रस्सी के एको रुपया देब नहीं लागे। ले, ले दे, इही ला पहनाबो। चला रे टूरी हो, मिल गे राखी, टूरा मन बा, इही ला पहनाबो। हाँ, हेलो, कोन बोलत हो जी? अरे, मैं बोलत हूँ, मैं। अरे, कोन मैं बोलत हस? बताबे, नाम गाम हे कछु तोर? अरे, मैं तोर कॉलेज के दोस्त गोवर्धन बोलत हूँ। अरे, अच्छा, अच्छा, गोवर्धन, तैं, अरे, अब्बड़ दिन बाद कैसे याद करे हस बे? अरे, सुनो तो जी, मैं बोल रही थी, रुक, रुक, थोकुन रुक। काय रुके बोलत हस बे? काबर रुक? अबे, तोला नहीं बोलत हूँ बे, ए तोर भौजी ले बोलत हूँ। आके काय बोलत हे, तेला रुक, रुक कहत हूँ। अउ सुना, का हाल चाल? सब बने बने तो ना? हाँ भाई, सब बने बने। अउ ते सुना, पानी कांजी कैसे हे तोर गांव डहार? अबे पानी कांजी तो ठीक हे, एकर पहली साले हा 15 महीना दिन एकदम बिहान कर दे रहिसे, नहीं गिरत रहिसे, लागत रहिसे दुकाल कर दी, पानी कांजी नहीं गिरे कस, लेकिन ये अभी गिरिसे बने 3-4 दिन ले, तेमे बने भरिसे खेत डहार में पानी। थोड़ा सुनो तो जी। अरे रुक कहे ना तोला। अब फेर का हो गे बे? फेर काबर रुक कहत हस? अबे तोर भौजी हरे बे, बार बार सुनो तो जी, सुनो तो जी कहत हे। हाँ, भौजी ले याद आइसे, शुरू शुरू बिहाव करे रहे ता भौजी हा जींस और टॉप पहनत रहिसे, अभी भौजी उसने पहनथे का बे? नहीं बे, जानत तो हस, डौका घर आए सब सुधर जाथे। पहली ना नहीं पहनो कहत रहिसे साड़ी और ब्लाउज ला, ये चमकान चमकाए अमली के सूटी में पड़िस ना, त अपने आप साड़ी और ब्लाउज पहने के चालू कर दिसे। वैसे कहाँ हे भौजी हा, का करत हे? अबे काहीं नहीं तो करत हे बे, खाली बैठे हे, ये आगूच में खड़े हे, दंव का बात करबे? हाँ ले ले दे दे, दिहूँ कहत हस ता। ले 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 भाई के बे, वो तो बुता के भाग गे, का बात करबे, ले ले मोइसे गोठिया। अउ काकी कका मन सब बने हे, सब ठीक हे? हाँ हाँ हाँ, सब बने हे, ओमन एकदम मस्त हे। अउ तुंहर गाँव के हमर संग में जे रेनका टूरा पढ़त हे जो, वो कैसे हे? काय करत हे ओहर? अब ए साले हा फालतू में दुनिया भर ला पूछी, कछु काम नहीं होही आज, ओकरे बर लगाए होही साले हा। हाँ हाँ बे, वो ठीक हे, मस्त कमात खात हे, मस्त चलत ओकर जिंदगी हे। अउ तुंहर बगल गाँव के घलो एक झन टूरा हमर संग पढ़त रहिसे, भेंटथस का ओला? ए साले के रात कुछु काम नहीं कस लागत हे। अरे बतात हँव एला। हेलो, हेलो, का कहे? नहीं, नहीं सुनात हे। Hello, hello. अरे वो बगल गाँव के घलो एक झन टूरा हमर संग में नहीं पढ़त रहिसे, ओला भेंटथस का कहे? हेलो, हेलो, अबे, अबे, टावर नहीं कस लागत तोर अंग बे, नहीं सुनात हे। हेलो, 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 ए दे कट गे। पूरा दुनिया भर ला पूछ पूछ के मोर दिमाग खराब कर दे साले। कोन काले फोन लगाइसे? हमर बारे में पूछिस का? दुनिया के बारे में पूछत हे साले। ए पारी फोन लगाबे रे, तोर नंबर ला काट देत हँव। ये दादा रे, एला का होगे रे? मुंह फुला के खटिया में बैठ गे ने। का होगे जी? कैसे बैठे हस? कैसे कछु नहीं कहत रे हरे। ए सुन ना जी, का होगे? काय कहत रे बता तो। क्या बताऊं, जाओ ना, मोबाइल में गोठियाते रहो। कुछ बोल रही हूँ तो सुनने का थोड़ी ना है, खाली मोबाइल में गोठिया रहे हो। वही तुम्हारी डौकी है, वही तुमको खाने को पीने को सब देगी। जाओ, चिपके रहो मोबाइल में। उसने नहीं हो मोर पारो, ओ टूरा ना अब्बड़ दिन बाद फोन लगाइस रे, ओकरे गोठियात हे, ले ले भाई के पारो, झंड सा ले रे, ले रे पारो, ले रे, ले रे। जाओ, मैं नहीं गोठियाती, जाओ, मोबाइल में गोठियाते रहना बस। ले पारो, झन रिसा रे, ले, ले, बता, काय कहत रहे, ले, बता, बता। काय कहत रहे ना? जेला कबे ना, ओला कहो, ले, बता। भात रांध दंव, साग रांध दंव, बटकी ला मांज दंव, तोर कुर्ता ढोल काट दंव, ले, बता, जिसने कबे उसने कर दंव, ले, बता, झन रिसा, ले रे, ले रे, पारो, ले, पारो। जिसने कबे उसने करहूँ कहत हँव, ले, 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 बता, काला करो, ले, बता। मैं जिसना बोलूंगी, उसना करोगे का? बताओ। हाँ ना पारो, तैं जिसने बोलबे ना, उसने करहूँ, ले, बता, काय करबे, ले, बता। सबसे पहले तो मेरे को ये पारो वारो मत बोलो, वो बिलासपुरहिन बोलते हो, वो मेरे को अच्छा लगता है, बिलासपुरहिन बोला करो। ए, उसने बात है, हाँ ले ले, आज के बाद ना नहीं बोलहूँ तोला पारो, ले बिलासपुरहिन बोलहूँ, ले ले बता मोर बिलासपुरहिन, ले ले बता, काय कहत रहे बता। ओ ना, मैं ये बोल रही थी, रक्षाबंधन आने वाला है, तो ना राखियों का भारी डिमांड रहेगा, तो मैं सोच रही थी राखी और मिठाई का दुकान खोल लेते हैं। अब्बड़ अकुन चलेगा, एकदम ही 2-4 दिन में ना लाखों रुपया कमा लेंगे। नहीं नहीं जी, ये कहाँ राखी साखी मिठाई सिठाई दुकान खोलबो, चुपचाप घर में बैठे हन, ते मन नहीं आते तो कहाँ जंजाल पालबो, नहीं खोलन। देखो जी, अभी तुम गोठियाए थे कि जो बोलोगे वो करूंगा, फिर अपने बात से मुकर रहे हो। अरे हाँ हाँ, बोले रहे, लेकिन एकर मतलब ये थोड़ा ना है कि पूरा पैसा ल फंसा के टेंशन पाल लेबो हमन। नहीं, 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 नहीं खोलन। अरे नहीं जी, पैसा नहीं फंसेगा, उल्टा और पैसा बनेगा। मेरी बात तो मानो। चलो, राखी और मिठाई का दुकान खोलते हैं, अब्बड़ अकन चलेगा, एकदम भक्कम कमाएंगे पैसा। नहीं नहीं, नहीं खोलन, टेंशनेच नहीं पालना है बेटा ला। अरे तुम समझ क्यों नहीं रहे हो जी? पैसा को घर में धरे रहेंगे तो पैसा पीला थोड़ा ना फोरेगा, उस पैसा से बिजनेस करेंगे तो पैसा और बढ़ेगा। अच्छा चल ठीक है, दुकान खोल डारेन राखी अउ मिठाई के। त ते हर मोर भाई गा राखी पहिरे जहाँ कबे, त दुकान ला कोन देखी? ते जाबे, तोर संग में महूँ जाब लागही, कोन देखी दुकान ला? अरे मैं नहीं जाऊंगा ना जी इस बारी, मैं ना अपने भाई लोगों को यहाँ बुला लूंगी, ठीक है ना? नहीं जास ना राखी पहिरे ते तोर माई के? ले चल ठीक है, ते तोर भाई मन ला यहीं बुला लेबे। चल राखी अउ मिठाई के दुकान खोलथन, अब बाद में ते ह ना अपन बात से मत मुकरबे, तोला बता देथों। ठीक है ना जी, मैं अपने बात से नहीं मुकरूंगी। मैं अपने मायके अपने भाइयों को राखी पहनाने नहीं जाऊंगी, भाइयों को यहीं बुला लूंगी। ले चल ठीक है ता, मैं जात हूँ, राखी अउ मिठाई बिसा के लानत हूँ, ते ना घर में तैयारी करत रह दुकान खोले के। चल घुच डहर ले, काबर खड़े हे डहर में। अरे आओ आओ आओ, अपन के गांव में खुल गे बिलासपुरहिन भौजी के राखी दुकान। ये रंग बिरंगी राखी, मस्त मस्त वाला राखी। आप सबो झन बर हमन यहाँ ले वहाँ ले, एती ले ओती ले, ना जाने कोन कोती ले, पूरा राखी के पूरा भंडार लेके आहन। त आओ अउ राखी लेके जाओ, आओ आओ। अरे वाह गुड्डू, तुम तो एक नंबर नरियाते हो। अरे भौजी, नरियाय बर तो हमर घर के मन पूरा एक्सपर्ट हे भौजी, जानत हस नहीं, हमर घर के बबा मन पहली कोटवार रहिन हवय। अरे आओ आओ, अब आप मन के गांव में खुल गे बिलासपुरहिन भौजी के राखी दुकान, राखी के संग में मिठाई घलो। आओ आओ, लेके जाओ अपन भाई मन के कलाई में राखी बांधो, ये रंग बिरंगी राखी, आओ आओ। अरे तोला का होगे गा भैया, ते कइसे मुंह ल फुला के बैठे हस? अबे तोर भौजी के चक्कर में ना जम्मो पैसा ल इही राखी दुकान में लगा दे हवं। त काय होगे गा भैया, बने तो करे गा दुकान खोले हव त गा। अरे पगला, कहीं नहीं चलही ना, त पूरा के पूरा पैसा डूब जाही। अउ एको कड़ी नहीं हे घर में पैसा, निपोर खोले था, फिर गोदी माटी खंती कमाए जाब लागही। ए तोर भौजी जानत तो हस, मैं बिलासपुरहिन शहरी हूँ, नहीं कमाऊंगी गोदी माटी कथे। तुम भी ना अब गा, अपसगुन अपसगुन गोठियाते रहते हो, क्यों नहीं चलेगा हमारा दुकान? जब राखी आ रहा है तो क्या राखी नहीं लेंगे अपने भाइयों को पहनाने के लिए? तुम चुपचाप बैठे रहो ना। अब मैं तो बैठे छोरे, मैं काय कहा दूं तोला? ले ले, बेच बेच राखी तो। अरे गुड्डू, फिर से नरियाओ ना, कोई ग्राहक नहीं दिख रहे हैं। नरियाओगे तो ग्राहक आएंगे। अरे खुल गे, खुल गे, खुल गे, आप मन के अपन गांव में बिलासपुरहिन भौजी के राखी दुकान खुल गे। त आवा अउ लेके जावा, राखी के संग में मिठाई घलो पावा, अउ एक राखी के संग में एक ठन फ्री घलो पावा। त आवा अउ लेके जावा। अरे आवा आवा दीदी मन, हमर करा हे आप मन बर एक ले सेक रंग बिरंगी राखी। हमन आप मन बर ना जाने कहाँ कहाँ ले खोज खोज के एती ओती ले सब कोती ले राखी लेके आए हन। त आवा लेके जावा, अपन भाई के हाथ मन में पहनावा। कस रे टूरा, असनहा गोठियात हस, ना जाने एती ओती ले कोन कोती ले राखी लेके आए हन, अइसन गोठियात हवस जैसे बादर ऊपर ले राखी लेके आए हस बरोबर। अरे दीदी, का बात करथस? बादर ऊपर ले कथस तेहा, हमन ओकर ले घलो ऊपर ले तोर बर राखी लेके आए हन दीदी। कल गे रहिस ना चंद्रयान हा, ओकर विक्रम लैंडर ला छोड़े बर चंदा में, त वापस आत रहिस ना, त उहीं ले ना राखी मंगाए हन तुंहर सबो मन बर, समझे? अरे बहनी, उधर का बात तुम छोड़ो ना, इधर देखो राखी, कितना मस्त मस्त सुंदर सुंदर राखी है। देखो, लेके जाओ अपने भाइयों के लिए। दीदी, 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 सही से मस्त मस्त राखी हे वो, लाव ना, लाव ना वो, इही मन ला पहनाबो भैया मन ला, खुश हो जाही उहू मन। अरे ले तो, ले तो वो, एती के तो एको ठन मन नहीं आते, वहाँ दे भीतरे के ला बता तो, एको ठन मन ही ता, लेबो उही में के ला। हाँ, हाँ, ये देखो ना बहनी, ये वाला राखी कितना मस्त सुंदर है। ये राखी ना तुम लोगों के भाई के ना हाथों में ना एकदम फबेगा, मस्त है, इसको ले जाओ। अरे राखी ला हाथ में नहीं वो, कलाई में पहनाथे, तहूँ कसनहा गोठियाथस ता, कसनहा तहूँ दुकान खोले हस, कुछ जानस नहीं तानस तहूँ। अरे हाँ बहनी, तुम सही गोठिया रही हो, राखी को हाथ में नहीं कलाई में बांधते हैं, लेकिन कलाई हाथ में ही होता है, गोड़ में नहीं होता है बहनी। हाँ हाँ, हमला पता है, चल ज्यादा ज्ञान मत दे अउ राखी बताओ। अरे दीदी दीदी, वहाँ दे भगवान वाला है, उही लेथन ना वो, उही मन ला पहनाबो टूरा मन ला। हाँ हाँ, ये देखो ना बहनी, ये देखो भगवान वाला, इसी को ले जाओ तुम्हारे भाइयों के लिए, अच्छा फबेगा तुम्हारे भाइयों को भगवान वाला। भूत प्रेत टुनहिन टामा राक्षसों से रक्षा करेगा ये राखी। ये काय रक्षा करी हमर भाई मन के? हमर भाई मन खुद राक्षस हे। ओ दोहा राखी के रुपया के वो? कति ए वाला बहनी, ए वाला ना 20 रुपया का एक ठो। अरे अरे, ओतका महंगा के राखी नहीं लेवन हमन, ओकर ले सस्ता बता। हाँ ये देखो, ये जम्मो राखी है ना, 15 रुपया वाला है। अरे अउ सस्ता बताओ। ये 5 रुपया वाला राखी है। अरे तुंहर करा अउ सस्ता वाला राखी नहीं है का वो? एकदम महंगा महंगा राखी हवा। ये 3 रुपया वाला है बहनी, ये वाला राखी जम्मो। अरे ओकर ले अउ सस्ता बता, अउ सस्ता, एकदम सस्ता वाला। अरे गुड्डू, उधर रस्सी रखा होगा, उसको दो तो। हाँ हाँ, ये ले ना भौजी, दे धर। ये लो बहिनी रस्सी, ये ना एकदम सस्ता है, एको रुपया नहीं लगेगा तुमको। इसी को ले जाओ, इसी को पहनाना अपने भाइयों को। आई, काय कहे? ए रस्सी के एको रुपया देब नहीं लाग। ले ले दे, इही ला पहनाबो। चला रे टूरी हो, मिल गे राखी टूरा मन बर, इही ला पहनाबो। त संगवारी हो, वीडियो कैसे लागिस? वीडियो बने लागिस होही त कमेंट में बताओ, और लाइक करे बर झन भुलाहू, और चैनल सब्सक्राइब घलो कर दियो। और जात जात एक ठन शायरी बोलत हूँ। दुकान खोले हन राखी के, किराना के झन समझ हो। दुकान खोले हन राखी के, किराना के झन समझ हो। अउ हमन छत्तीसगढ़िया हरन, दारू पीथन मउहा के, अंग्रेजी के झन समझ हो। दारू पीथन मउहा के, अंग्रेजी के झन समझ हो।